लेट हो सारा सेवकवा करे ताहर वेट हो। ए माई कइले बारू काहे लेट हो सारा सेवकवा करे ताहर वेट हो। सबे करे पूजाई लाल चुनर से नहीं बाघावा सवारी नहीं उड़न से माई भेजतानिया वो फॉर्च्यूनर से नहीं बाघावा सवारी नहीं उड़न से माई भेजतानिया वो फॉर्च्यूनर से। के बेर में अबेर बानी कइले ए माई पाठ करावेला पंडित जी आइले पूजा के बेर में अबेर बानी कइले बानी बेदिया पठैले हम सुनर से नहीं बाघावा सवारी नहीं उड़न से माई भेजतानिया वो फॉर्च्यूनर से नहीं बाघावा सवारी नहीं उड़न से माई भेजतानिया वो फॉर्च्यूनर से। लइका से आने सब जो है ला बाट जी अनिकेत अमित के मानी ना बात जी। ए माई लइका से आने सब जो है ला बाट जी अनुज मोहन के मानी ना बात जी। नीरज बबलू के भर दी हुनर से नहीं बाघावा सवारी नहीं उड़न से माई भेजतानिया वो फॉर्च्यूनर से नहीं बाघावा सवारी नहीं उड़न से माई भेजतानिया वो फॉर्च्यूनर से। बजरंगी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।